सज्जनों, अब नाना प्रकार से दोनों भाई के बीच में लड़ाई चलत हे, हैं? अउ भगवान जब बल दे के भेज दिस सुग्रीव ला, तो भगवान के बल के ओला, हाँ, भगवान के बल के ओला भरोसा करना रहिस हे सुग्रीव, नहीं, अपन छल मिला दिस उही में, बहुत छल बल। अउ छल के बारे में भगवान तो अनाउंसमेंट करे हे, भुजा उठा के बोले हे, "मोहि कपट छल छिद्र न भावा।" जब मैं ह बल दे हंव, तभो सुग्रीव मोर बल के ऊपर विश्वास नहीं हे, हैं? सखा सोच त्यागहु बल मोरे। हाँ, इही चौपाई सुरता करत रहेंव ओतका बेरा। सखा सोच त्यागहु बल मोरे। मोर बल ऊपर भरोसा कर राम सुग्रीव। त सुग्रीव सोचे, ये बाली ल मारहूं कहिथे, अब ये बल भर ल बताथे, त एकर कर हावे तेन बल हे, अउ भैया बाली कर हावे तेन हा महाबल हे। बाली महाबल। तीन किसम के लिखाय हे अशोक के जगह, जान रे। भगवान राम बोलिस बल, सुग्रीव बोलिस महाबल। अउ जब एके बान में सात ताल के वृक्ष ल गिरइस न राम हा, ओमे लिखाय हे अति बल। लखन सिया रामचंद्र की जय। देखि अमित बल बाढ़ी। हाँ, अब मार डरही भैया ले, अब मार डरही। भगवान काकर करा कतका बेर कइसना व्यवहार करही अउ कितना सुंदर व्यवहार करही, एला कोई नहीं जाने। भगवान राम जान डरिस। मैं बल शब्द बोले त सुग्रीव मोर बल के ऊपर विश्वास नहीं होइस। एकर सेती अपन बड़े भाई बाली के महाबल ल बतावत हे, त मोला अमित बल के प्रयोग करे बर लागही, ताकि सुग्रीव अमित बल ला देखही अउ देखही तब एला विश्वास होही। काबर कान के सुने अउ आँखी के देखे, जमीन आसमान के अंतर पड़थे। होगे? लखन सिया रामचंद्र की जय। अउ जब दिल से हार गे, दिल से हार गे सुग्रीव ह, बहु छल बल सुग्रीव कर, हिय हारा भय मानी। अउ हरि के सुरता कब करथन? जब सबो डहर ले हार जथन, तब करथन, हे राम, अब का होही भगवान, का होही भगवान? आदमी दूसर के छानी के, दूसर के बारी बियारा के मखना रखिया ल चोराथे अउ पकड़ा जथे, त अंदर हो जथे। अउ चोराए बेरा ओह आजू बाजू भर ल देखथे चोर मन ह। आगे पीछे ल देखथे, आजू बाजू ल देखथे, ऊपर डहर भर ल नहीं देखे। दुनिया के कोनो साथी चोर घलो ह, ए मोर विचार हे भाई, ऊपर डहर ल नहीं देखे, ऊपर डहर ल कोनो देखही ना, हाँ, त वो दूसर घर के रखिया ला नहीं चोरावे। जब वो अंदर हो जाथे ना, त पारा मोहल्ला के मन देखे ल जाथे, त उही ल पूछथे धंधाए तेन ल। त जमानत उमानत को कब होही तो? अब ऊपरे वाले जानही कका। हाँ, तो माने आधा रखिया ल उही ल दे होबे ते। हैं? दू ठा रखिया ओला दे होबे, दू ठा रखिया दे होबे। ऊपरे वाले जानही, रखिया ल चोराए त अतके बेर खाल्हे वाले ल देखत रहे। उही रखिया ल चोरे तेकर पहिली ऊपर वाले देख लेथे। अब धंधा गे, तब कहाथे, जमानत होही धन नहीं तो रे। अब ऊपरे वाले जानही कका, तो ऊपर वाले का जानही? तो जमानत होही धन नहीं तेन ले। ये बड़ा विचित्र दुनिया भाई, लखन सिया रामचंद्र की। द्रौपदी कब सुरता करिस भगवान के? जब हार गे तब। गजराज कब सुरता करिस? लड़त लड़त गज हारे, गज की टेर सुने रघुनंदन नंगे पैर पधारे। पुनः एक बार आप सबके, अउ तब भगवान राम बाली के हृदय में मांझ, मांझ लिखाय हे, मारा बाली राम तब हृदय मांझ सर तानी। हृदय मांझ सर तानी। अब मांझ कितना सुंदर शब्द हे, हैं? मांझ इतना सुंदर शब्द हे, ये हमर छत्तीसगढ़ी में बोलथन सर, कोन रापा झोहन मंझोत मंझोत में मढ़ा हे रे। इतना प्यारा शब्द हे। अब एला तें पाठ्यक्रम में खोजबे त जुग नहीं मिले। ये गांव देहात के शब्द हे, हमर घर के गोठ हे। कोन हे, का कहथे, बर्तन भांड़ा ल एकदम मंझोत मंझोत में मढ़ा हे। मझोत, उही हरे मांझ, मांझ माने मझोत, मझोत माने बीच, बीच माने सेंटर। लखन श्री रामचंद्र की जय। सज्जनों, एक अंतिम भजन के साथ आप सबके पुनः पावन चरणारविंद के सादर नमन करते हुए आशीर्वाद की अपेक्षा, और एक बार पुनः मोर परम आदरणीय सम्मानित